अस्सलामुअलैकुम नाज़रीन, मां अब्दुल मोमिन जुनो ता ख़बर ॾियूं था त नाजिया शागिर्द तंज़ीम ऐं निशात तंज़ीम लवार शरीफ़ पारां सिंधी मीडिया जी सॾ ते दरगाह हज़रत काज़ी अहमद खां ग़ुलाम हैदर कीरियो, अली बख्श कुरैशी, शम्स सलाह कीरियो, अब्दुल जब्बार अबड़ो ऐं नबी बख्श उमरे जी अॻवानी में सिंधी सक़ाफ़ती रैली कढी वई, जंहिंमें नाजिया शागिर्द जमायत निशात तंज़ीम दरगाह लवा शरीफ़ जे उहदेदारनि मेंबरनि दरगाह जे मुरीदनि अक़ीदतमंदनि समेत वॾी तादाद में शहरिन टोपी अजरक पटका पाए हथनि में तंज़ीम जा झंडा खणी शिरकत कई। सक़ाफ़ती रैलीअ जो मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते दुकानदार ऐं शहरिन मुमताज़ मेमून, रमज़ान लाशारी, सूफ़ी जावेद सियाल, रुस्तम जूने जो, बागचंद नवाब जूने जो, हफ़ीज़ुर रहमान जूनो, गुरमुखदास एहसान कोरे जो समेत ॿियनि गुलनि जी रखा कई। रैलीअ खे ग़ुलाम हैदर कीरियो, अली बख्श कुरैशी, शम्स सलाह कीरियो, अब्दुल जब्बार अबड़ो, नबी बख्श उमरो ख़िताब कंदे चयो त सिंध जी सक़ाफ़त इंसानी तारीख़ जी हिकु अज़ीम तहज़ीब जो अक्स ऐं तसलसल आहे। सिंध जा माण्हू तारीख़ी तौरु बाद रवादार पसंद ऐं महिमान नवाज़ ऐं वॾे दिलि जा मालिक रहिया आहिनि। हुननि चयो त सक़ाफ़ती ॾियारा मल्हाइण सां मुआशिरे में भाईचारे खे हथी मिले थी, सहप ऐं एके जहिड़ा लाड़ा पिणु सगारा थींदा आहिनि। उन में को बि शक न आहे त वतन अज़ीज़ पाकिस्तान जे हर सूबे में इलाइक़े जी सक़ाफ़त हिकु अलॻि सुञाणप ऐं अहमियत आहे। संदन चवणु हो त पाकिस्तानी नौजवाननि खे पंहिंजे सक़ाफ़ती विरसे खे आलिमी सतह ते उजागर करण लाइ सरवाणीअ वारो किरदारु अदा करणु घुरिजे। रैलीअ में शरीक नौजवान तौरे ॿारनि सिंधी गीतनि ते रक़्स कयो। सिंधड़ी माला माल हुजे, हर माण्हू हिते ख़ुशहाल हुजे, ख़ुशियुनि मां प्यारा दियूं रहनि ही नंढड़ा ॿार प्यारा। सिंधी मेज़बानी जी सुञाण, टपाल मेज़बान। तव्हांजे पंहिंजे स्टाफ जूना मुरे ते हर क़िस्म जो AC, DC, सोलर सिस्टम बार दस्तियाब आहे। प्रोपराइटर अरशद अली।